बलौदाबाजार जिला में अवइया 21 जून के होने वाला अंतर्राष्ट्रीय योग दिवस के कार्यक्रम के तैयारी शुरू कर दे गे हे। ए संबंध में आज कलेक्टर दीपक सोनी ह अलग-अलग विभाग के अधिकारी मन ला तैयारी बर निर्देश जारी करिन। कलेक्टर के कहना रहिस हे कि कार्यक्रम स्थल में पेयजल, मेडिकल, जनरेटर, विद्युत, पार्किंग, गद्दा, टाटी जैसे व्यवस्था बर अलग-अलग विभाग ला जिम्मेदारी दे गे हे। वहीं साउंड सिस्टम लोक निर्माण विभाग, पेयजल और साफ सफाई नगर पालिका बलौदाबाजार डहार ले करे जाही। स्वल्पाहार और पिए के पानी की व्यवस्था खाद्य विभाग डहार ले करे जाही और योग प्रशिक्षण बर प्रशिक्षक मन की व्यवस्था आयुष विभाग डहार ले करे जाही। मंच संचालन शिक्षा विभाग जिम्मा रखे गे हे। ये बैठक में अपर कलेक्टर दीप्ति गोले, जिला पंचायत के सीईओ दिव्या अग्रवाल, डीएफओ मयंक अग्रवाल समेत वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।